बीजापुर जिला के जम्मो मतदान केंद्र ले लाए गे वोटिंग मशीन मन ला जिला निर्वाचन ऑफिस के स्ट्रांग रूम म सीलबंद करे गिस। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के पहली चरण में कल बस्तर संभाग के जम्मो जिला में मतदान शांतिपूर्ण ढंग से संपन्न हो गिस। बीजापुर विधानसभा के अलग-अलग मतदान केंद्र में भी अच्छा से मतदान होए के समाचार मिले हे। हालांकि ये मतदान के प्रतिशत पाछू चुनाव ले कुछ बराबर या ज्यादा हे, लेकिन फिर भी चुनाव आयोग के अपेक्षा के मुताबिक कुछ कमती बताए जात हे। चुनाव की प्रक्रिया शांतिपूर्ण ढंग से संपन्न होए के बाद मतदान दल के कर्मचारी मन ला जिला मुख्यालय वापिस पहुंचाए के व्यवस्था करे गिस। एखर बर सेना के वाहन के संगे संग हेलीकॉप्टर के भी इस्तेमाल करे गिस। भोपालपट्टनम से मतदान दल वोटिंग मशीन ला ला करके जिला मुख्यालय में स्ट्रांग रूम में जमा करा दे गे हे। जिला के दूसर दूरस्थ मतदान केंद्र के भी वोटिंग मशीन ला ला करके देर शाम तक जिला निर्वाचन दफ्तर के स्ट्रांग रूम म जमा करा दे गिस। इहां सुरक्षा के कड़ा पहरा रखे गे हे, ताकि इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन के साथ-साथ दूसर दस्तावेज के भी रक्षा करे जा सके। अब ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मतगणना के दिन ल ही खोले जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।